गे करम जली जो तोहरे गलौटा भै एता हो तो तू केकरा तू भै बना लेलिन गे उ सरवा नाटा तेरा भै के मारते मारते गाल के थौआ कर देलको आज के पंचर कर देलको कमर के झुका देलको बेल्ट खोल के मारलक कन के तोरा करम जली ओकरा के से बनावे छले के तोरा बियाह कर दे छियै ने हमर भाई पीछा करे छै सब पीछा करे छै बुद्धि हमर बाते न माने बहिन केहन करम जली अपना घर वाला से मन नहीं भरे या दूसरा मर्दावा के दिन देखा घर में ढुका ले मुसम के बात कते मुसम बात तो थोड़ी हमरा थोड़ के तोरा भगा दे मोहल्ला से नाम के कहै छै किनको माया दया नहीं छोकरा भा के उ जो हराम खोर मारल को बाप रे बाप ओकरा मरवा के ये बहिन केहन केहन लोग सब है ये एकरा देखे से सब बेटी पुतौ बिगड़ता अरे बिगड़ते तो बिगड़ती देख लियो कम से कम सामा में भी ई करतूत के क्या बताओ कि सामा खेले ला एले आ ई करतूत के ई निक फालतू में की करे होता हम देखा ने हां ई तो जाने बुझ के से लाख पाई है।